हाकिम बेदारा दे दर्दियों न जाने अभिले गवानवा के छुटल नहीं हरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी हाकिम बेदारा दे दर्दियों न जाने हाकिम बेदारा दे दर्दियों न जाने अभिले गवानवा के छुटल नहीं हरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी। तैयारी होके जाए लगनी घर से आइल ना बही कलवा नई हर से तलही तैयारी होके जाए लगनी घर से तलही तैयारी होके जाए लगनी घर से काहे के बियाह कैला काहे कैला गवाना काहे के बियाह कैला काहे कैला गवाना चढ़ली जवानी होई जाई गर्दा गरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी। Presented by Poonam Film. हमहिया भागन की तू हिया भागा ऐसन जवानी धरम के करा हुआगा हमहिया भागन की तू हिया भागा ऐसन जवानी धरम के करा हुआगा ऐसन जवानी धरम के करा हुआगा। अर्जुन जन त्यागी छोड़ के जन भागी अर्जुन जन त्यागी छोड़ के जन भागी देवरा जवानिया के जियन नाटक दी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी हाकिम बेदारा दे दर्दियों न जाने हाकिम बेदारा दे दर्दियों न जाने अभिले गवानवा के छुटल नहीं हरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी जाए के सिपाही सैया कसे लगल वरदी।